छत्तीसगढ़ म चलत हावे चुनाव के जोर शोर ले तैयारी। इही तारतम्य म बिलासपुर पुलिस महानिरीक्षक अजय यादव ह चुनाव के तैयारी ल देखे बर संभाग भर के जम्मो एसपी मन ल बुला के सुरक्षा के इंतजाम के करिन हावे समीक्षा बैठक। देखव हमर खास रिपोर्ट। बिलासपुर रेंज के पुलिस महानिरीक्षक अजय यादव ह पुलिस अधीक्षक मन के समीक्षा बैठक म चुनाव के समय ला देखत निर्देश जारी करिन कि हर जिला के सीमावर्ती इलाका में गाड़ी मन के सघन जांच करे जाए। एमा नकदी सामान या चुनाव ला प्रभावित करने वाला कोई ऐसे सामग्री यदि हो तो तत्काल ओखर जब्ती के कार्रवाई करे जाए। पुलिस महानिरीक्षक के कहना रहिसे कि लंबित अपराध के मामला में भी अदालत के सहयोग लेकर के जल्द से जल्द अपराधी ला, आरोपी ला सजा दिवाए के प्रयास करना चाहिए। संगे संग निर्दोष व्यक्ति या जो हवालाती हे, ओखर भी सुनवाई करके जल्द से जल्द ओखर समस्या के निपटान होना चाहिए। उनकर कहना रहिसे कि हर जिला के सीमावर्ती इलाका में जो भी अपराध घटित होवत हे, ओखर जांच जल्दी से जल्दी करे बर दो पड़ोसी जिला के थाना मन के बीच में एक तालमेल के व्यवस्था भी होना चाहिए। ए बेरा म जिला के पुलिस अधीक्षक मन पाछू 6 महीना में अपराध के जांच के संबंध में जौन भी प्रगति होए हे, ओखर जानकारी पुलिस महानिरीक्षक ला उपलब्ध कराइन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।